बोल दुर्गा मैया की जय। सर्वमंगल मांगले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला, वही दे नारी मन बर पति देवता है। तुमन बन जाओ गौरी, हमन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा आयोजन होहे। तो जतका माता हो सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिताजी हे सब देवता के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली, अब बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। हाथ ऐसे पकना नहीं, एला बजाना है अउ ओंठ चटके हे तेला उलाना है, तब कथा म आनंद ही जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा। उलाय लागही का? कई ये चलथे, ते नहीं चले। एला छूटे रे, कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, एला उलाना है, तब कथा म आनंद है। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी द्वापर युग में, द्वापर युग में कन्हैया राज करते। कन्हैया राज करते। कृष्ण कन्हैया, जय हो। कृष्ण कन्हैया। जी के भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना। जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वापर में भगवान कन्हैया राज करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ते रामचरित मानस हे ना, जीवन में उतारे के रामचरित मानस। अइसे काबर नी मानस? बहू बेटी नी मानस, अपन ले बड़े नी मानस, काकरो मर्यादा नी जानस, त रामचरित मानस सुनबे त एकर फल नी मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे सबो चीज के मर्यादा जानत हे, उही रामचरित मानस ला समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के चरित्र हे जीवन में उतारे के, अइसे अउ कन्हैया के हे लीला हे, हाँ, ओला सुन के आनंद लेके ददा। कन्हैया जइसे करिस तइसे करबो कबो नहीं। हाँ, फोकला छांट दिही, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जगह हे, आ जाव ददा, इधर बइठो। इधर आओ, खसक देते हो काय, कनी तुमन? हाँ, निवेदन हे, इधर आओ। अउ नाचे वाचे नहीं कोनो, इधर। हाँ, एक कन खसक जाव दाई हो, छोटे परत जगह। अउ वही, हाँ। निवेदन हे, एक कनी, काबर? अउ आथे बाहर गांव से, वहू मन ला दिखे। हाँ। शाम, ओला बता देना ओला कुछ। हाँ, ओला बता, ओला आगू डहर आय ल कहाथे का। Hello, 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 hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बइठ जाव जगह बना के। है ना? एक काम करो ना, इधर माइक वाला डहर हव, तेमन बइठ जाव, वो पार बइठी तेमन दिखी। हाँ, एकर ज्यादा आदमी मत रहा, माइक करा। हाँ, तहन वहू पार बइठत बन जाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। ओ राधे राधे, हाथ ऊपर अइसे, सब ला भजन करना हे। है नी, मन आनंद हो जाय, झूम जाव। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम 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 से मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कन्हैया राज करत हे द्वापर में, अउ पांचों पांडव मन परम भगत हे ओकर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन परम भगत, अउ ये पांचों पांडव कोन जी? शंकर जी के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच रुद्र के अवतार, भले पांच ठन दिखत हे, लेकिन एके ठन। अउ द्रौपदी कोनो माता गर्भ से जनम नी लिस, त अग्नि कुंड ले प्रकट होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही तो पार्वती के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पांचों पांडव मन ना पांच रुद्र के अवतार। द्रौपदी वरदान मांगे रहिस शंकर जी ला। तग ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। एला बजाबे का? कई झन कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आहे। उसने मत करो दाई हो, मोला डर लाग। ये लीले लुलाय बर आहे का रे? हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। जय। जब ले होश संभाले हे माता द्रौपदी, शंकर जी के आराधना करत हे, हे नी? जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगे। तो चंदन के प्रकार के हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाओ। वो बिंदिया लगाथे ते काय, माता जी के चंदन आप मन लगाथा। पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी, देवी पूजा करही, ते माता मन अइसे बिंदी लगाथे। पहला नंबर के चंदन आप मन लगा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत हूँ पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला काबर लगा? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक गुरु बनावे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगात गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगथे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखू, टीप नाक में सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे वो, जीवन के मुक्ति। चंदन दगा न देगी, दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक करिस ना, प्रकट होगे भोलेनाथ। डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस। हे नी, डमरू त्रिशूल धरे हे, शिव जी प्रकट होगे। माता द्रौपदी कहे लगे, हर हर महादेव, मांग वरदान बेटी, का चाहिए वरदान? तब तो कहे लगे, महाराज, मोर पति हो ते लबरा झन हो, सत्यवादी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलवान हो, हाँ, धनुर्धारी हो, हे नी? हाँ, अब्बड़ सुंदर झलोक रहा। अउ शास्त्र ज्ञानी तको हो महाराज, छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण के ज्ञाता हो, अइसे मोला पति दे दे। पांच वरदान मांगिस हो, सत्यवादी हो, बलवान हो, धनुर्धारी, सुंदरतम बढ़िया रहा, कइसे? अउ शास्त्र ज्ञानी हो, ते उत्तम गुण हे, हे नी? कोनो सुंदर रही त ओकर चाल में कीरा परही। बात समझ आत हे? कोनो बलवान रही त वो लबरा रही। अइसे कोनो सत्यवादी हे त वो दुर्बल रही। अइसे अइसे सब बात हे। अब ये पांच उत्तम वरदान हे। अब एके झन पुरुष में नहीं रहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एको ठन वरदान मांग ले बेटी, हे नी, सब उत्तम गुण हे वो। अब एके झन मनसे में नहीं रहा, अब एके झन में आ गे, तब तो भगवान बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देबे सबो वरदान ल दे भोलेनाथ, अउ नहीं देबे नहीं त एको ठन ल झन दे किहिस गा। शिव जी प्रकट होहे, पांच ठन वरदान मांगत हस, अउ मैं अवघड़ दानी हूँ, अउ मोर दरबार में आथे ते खाली हाथ नहीं जाय, अउ ते पांच वरदान मांगथस रे, जा तोर पांच झन पति होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा तोर पांच पति होही, अइसे किहिस नहीं, तब तो ये सब काली फूल ल छीत दिन गा, ये चटक गे हे। पांच पति होही तोर। द्रौपदी रोए लगे, भोलेनाथ, अंतर ध्यान होगे शिव जी। हे भोलेनाथ, तोला गरीब निवाज कथे मालिक, आज मोर गरीबिन के नी बनाए मालिक, मैं का करों भोला? आ हा हा, कहिता माता मन रोथे, गा गा के, दूसरे दुख ल जोड़ जोड़ के रोही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक बात हे। हाँ, एक ई करे कुछ छोकरा मन आ जाओ, लिखइया। कापी पेन धर के, वो डायरेक्ट इहाँ ही चिल्लाही त कथा रुक जाथे। हे नी, समय देख देख के दे तू मोला। हाँ, इधर बैठ जाओ, कुछ झन दादा। मंच में, हाँ, ज्यादातर अबे तो वो कोन जनी का बोलत हन, ओतकी जुवान, ए दे फलाना नाव धर, सब गड़बड़ होथे। अब वो तो ध्यान भटक गे, हे नी? त कहीं बोलत रहे ते कट जाथे। अच्छा बात हे, पैसा मत देव कहिके नहीं कहत हंव गा। दे बर हे, लेकिन समय देख के दो दादा। हाँ, कथा बिगड़े मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्यादा अच्छे, एतिक मन आहू ते मन एला दे दो। यूट्यूब वाला ला। हाँ, एतिक मन आहू ते एको झन एतिक बैठ जा रहा हो जवान मन। ओती सौंप दू, समय देख के, लिख के नान के मढ़ा दे, मैं समय देख के पढ़ दूं। बैठ, काकर लइका हे? बैठ, कहाँ चो जाबे का? खाए पिए हे, अंटियात हे, कइसे करही बेचारा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, पांच पति होही किहिस, शिव जी शिवलिंग ल पोटार के द्रौपदी रोए लग गे। हाँ, रोइस, आंख से आंसू बरसे लग गे, माता मन जल्दी रोथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई ही ही ते पला ले बांधा फूट जाए। हमर मन के सोखर्रा पर गे। हाँ, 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 कभी तहो नहीं निकले आंसू। ते तान के एक गेड़ा दे दे छोकरा ला, आंसू च नहीं हे त काला रोही। अउ माता मन ला ओखी चाहिए, साल भर में तीजा जे हे तिहां रोथे। अई कब आए नहीं कथे, परन दिन आम भौजी, बने बने रथस, कथे, काला बने बने भका भक देथे ते। त ऊंचे मारथे तीजा के तिहां। कइसे? वो टिपे च परथे आंसू। त आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे, कहां जाथे? अउ कट्टा तरिया म जाथे, मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथा? अरे तोरे शरीर के बारे में नहीं जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भाई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। अब ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्रौपदी रोए लग गे। अब का करे, शिव जी वरदान तो दे दे, तोर पांच झन पति होही। अउ रोइस नहीं, आंसू टपकिस। हाँ, तब शिव जी, हाँ, में आंसू टपके हे, वो तो वरदान दे दिस, दे दिस, अवघड़ दानी। कुमारी पूजा करके वापस चले आइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजमहल को, अजी राजमहल को वापस आवे भैया। वापस आवे मैया। राजमहल को, राजमहल को वापस आवे भैया। वापस आवे मैया। कान्हा कन्हैया नंद लाला, ओ मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, ओ मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। बोल दुर्गा मैया की जय। शिव जी वरदान दे रिहिस ना, उही पांच पांडव होय ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच पति होय। असल में कबे तो पांचों पांडव एके झन, शंकर जी के अंश हे, अभी द्रौपदी ह पार्वती के अंश हे। कोनो माता गर्भ से जनम नहीं लीन पांचों पांडव मन, मंतर से प्रकट होय हे, इसने माला से, दुर्वासा माला दे रिहिस कुंती ला, जे देवता ल बलाबे बेटी, ते देवता आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माला म पावर हे। हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मार, एती ल देखना, वहां तेल देख, बता दे तो। हाँ, एती ल देख कथों दाई, अंते झन। ओकरे बर तो आए हो तुमन, उधार झंझट में फंसे रहू, का मतलब कथा से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर मन आनंद हो गे, माला जा दे रिहिस नहीं। हाँ, उही माला से, मंत्र से ये पांचों पांडव मन जनम ले। धर्म के अंश से धर्मराज युधिष्ठिर, पवन देव के अंश से भीमसेन, इंद्र के अंश से, है नी, अर्जुन, अउ नकुल अउ सहदेव मन अश्विनी कुमार के अंश। अब ये सउत बेटा ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माद्री माला जपे हे ना, कुंती अउ माद्री ये दोनों सउत रहिन। पांडु मर गे, है नी? अब माद्री माला जाप करिस, तेकरे से दो पुत्र रहिस हे, हाँ, नकुल अउ सहदेव। पांचों पांडव मन तो द्रौपदी ल जीते डारिन, पांचों झन के हक हे ओमे, लेकिन प्राइवेट तीन झन के अउ शादी हो गे रहा। युधिष्ठिर के शादी हो गे, है नी? हाँ, भीमसेन के हिडम्बी, ओकर भई ल मरत ले मार दिस, त शादी करिस बेचारा, कइसे करके? अपन डेढ़सारा ल मार दिस मरत ले। कइसे? अब कइसे करहूं, एके झन कइसे करहूं दाई? तब बहू बन गे, अब कइसे करबे? इहां जंगल में काकर संग रहिबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन सुभद्रा, सुभद्रा ल शादी कर ली। अब दोनों झन बांचे हे कोन? नकुल अउ सहदेव, एमा सउत बेटा हे गा। कुंती एक दिन रोत रहय, मालिक, आ ते रते मालिक, ते मोर बेटा टाना नाना नी होतिस मालिक, मैं का करों जोड़ी। एक पति के याद करके रोत हे, ओतकी जुवार भीमसेन पहुंचे लग गे। तक भीमसेन भैया, भीमसेन भैया, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। भीमसेन भैया, भीमसेन भैया, आवा ना लागे रामा। आवा ना लागे रामा। आए हन जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। आए हन जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन जाए बर हे काली, जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में संतोष यादव भर्री टोला से 50 रुपया, हाँ, लतखोर साहू भर्री टोला से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, अब वही धीरे धीरे यही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, मनोकामना भगवान पूर्ण करे। भीमसेन आत रहय, अउ रेंगे भीमसेन नहीं, त धरती डोले ददा, अतक बलवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव। कनपट के जात में छक गोटारन असन आँखी, 99 मन के गदा, 1 मन बरोबर 40 किलो, अउ 99 मन के, हाँ, जेला एक गदा बरस दे त ओकर ददा नी बाँचे हो। अइसन भीमसेन। अब चले लगे त धरती दम दम आवाज करत हे। कुंती रोत रहय त जान डारिस सही, मोर खरतरिहा बेटा आत हे दई। अगर ये आंसू देख डारही, ते परलय मचा दिही। ओतकी जुवार खटखटई दरवाजा म, खोल दरवाजा। हाँ। हाँ, हेरत हों बेटा, किस खोलिस, उद्दे रोय रबे नी, त चेहरा कुम्हला जथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोबे अउ हाँसबे ते में अंतर हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। रोय रहय त चेहरा कुम्हला गे। भीमसेन माता चेहरा देख के जान डारिस, कहे लगे, "माँ, रोत रहे का वो?" तब तो अउ रो डारिस गा। आजकल बेटा पूछे नहीं, ये चाहा पिए हस के भोजन करे हस के नहीं करे हस माँ, है नी? बाई आथे त हम दई ल भुला जाथे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ, उसनो महतारी मन रोत हे गा, का करे बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, ते कल बिन बेटी बेटा के रहितेंव कहिके रो दिस ना, तो वो बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। हौ। दई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुर रोटी झड़कत हे। हौ, अउ उसने बेटा मन वहाँ डोंगरगढ़ जाथे, चिकमिकी बांधथे। चलो बुलावा आया है माता, हौ जा, उड़न खटोला में झपाबे, मरबे उधर। घर में नांग दे, भिंभोरा पूजे ल जाबे, वो 9 महीना तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खाब तोल खवई पियई। कइसे? तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आए वो दुर्गा दई खोबे। वो गारी देथे, "गेट आउट रे, उधर जा" कही। वो जनम धरे तहूँ महीं छरो बेटा। अब ओकर नी हो सके, मैं 9 दिन बर आन तेकर का होबे? तग पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। ये ताली बजाहू का? सब ल बजाना हे दादा हो। हाथ ऊपर सब ल, मन आनंद हो जाए। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया, यहाँ कइसे? घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे। चार झन के, चार झन के, अब अभी काकरो ऊपर खड़े थोरे हो हे। कम से कम हाथ ल बने टांगो, सब ला हाथ ऊपर करना है। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। धरती ला मोहे गुरु, सूरज ला मोहे वो, सूरज ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, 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 सूरज ला मोहे। रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर जुगुर जुगुर दिया, तैं बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। माता पिता सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। अब इकर आशीर्वाद होगे, तहन जम्मो देवी देवता का आशीर्वाद होगे। कइसे? तो जब जब जियत हे, वो माता के सम्मान करो अउ ओकर आशीर्वाद लो, त श्राप नहीं लेना। अउ जे माता पिता का आशीर्वाद ले लीस, त समझ के जम्मो देवी देवता का आशीर्वाद प्राप्त होगे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कुंती के रूप ला देख के जान डरिस, माँ, रोवत रहे का वो? तब तो अउ रो डारिस, बेटा, काबर रोवत रहे तेला बता। कथे, तोर पिता के याद आ गे रे, त हमन पाँच-पाँच झन बेटा तोर दूध देत हन वो। वो स्वर्ग लोक में हे हमर पिताजी। अब ते रोबे, त हमन ला का समझही वो? का रोत हस तेला बता। कथे, का बतांव बेटा, तोर तीनों झन के बर बिहाव हो गे। अब मोर जन दुलरुआ बेटा हे दू झन, नकुल अउ सहदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उंकर बिहाव में तोला फिकर परे हे वो, के झन लड़की चाहिए बता, मैं लाइन लगा दूहूं, कहा था। भीमसेन कथे, हमन नकुल सहदेव बर लड़की नहीं मिलही दाई, ते के झन कबे त लाइन लगवाहूं, मन पसंद से बिहाव करबो कर। सही कथस भीमसेन? कथे, हव माँ, आंसू पोंछ अउ दे मोला खाए ला, किहिस गा। वो तो रांधे नहीं रहय, रोवई के मारे। रांधे नहीं हे, हंडिया ल जाके देखथे, त अंधना नी डबके हे। भीमसेन के दिमाग गरम हे गा। त ओला द्रोणागिरी के श्राप रिहिस हे, कतको खाबे, कतको पीबे, पेटहा च रबे कहे। कतको अकन दे दे, पेट नहीं भरे। अउ जय मां कुंती कहिके एक कांवरा दे दे, तब ओकर पेट ह भरे। ये रोज के गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कहे लग गे, घुसिया गे भीमसेन, ओला रांध गल लेते, तहन दिन के बुड़त ले रोवत रहते। इहां अंधना ल नी चघाय हे, अब मोला कइसे लागत तेला मैं जानंव। का करंव बेटा, दुख हो गे रे, नी रांधे सकेंव रे। भीमसेन धरिस कुदारी अउ चले लगे डोंगरी डहर ददा। काबर? कांदा कोड़े बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन चले लगे। हाँ, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजेंव सवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजेंव रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लगे भीमसेन धरे कुदारी, अउ कोड़ कोड़ के कांदा ल खात रहे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पेट ला भरना हे, कइसे करबे? उसने उसने के जरूरत नहीं हे, कांचा कांदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्राप रिहिस ना द्रोणागिरी के, ते कतको खाबे, कतको पीबे, पेटहा रबे। कुंती माता कहे रिहिस हे, द्रोणागिरी महाराज, तोर शरीर पथरा पथरा, अब मोर गेदा लइका पांव ह पटक दिस ते तोर छाती चिरा गे, अतना कमजोर हो गे हस का? अब ते श्राप दे दे, दे दे, महूं माता, महूं आशीर्वाद देत हंव। जय मां कुंती कहि कही नी, त घांटी काट ले पेट भर जाही, का समझथस? इही बात हे, त कतको खाय भीमसेन त पेट नी भरे। जब तक कुंती माता एक कांवरा नी देतिस, तब तक ओकर पेट नी भरे ददा। अउ चूरे नहीं हे, कइसे करे? त ओ कांदा कोड़ के खाय लगे। उही डहर जंगल डहर ले सब राजा मन पहुंचत हे, हे नी? अरे राजा सतानी आवा ना लागे भैया जी, राजा सतानी आवा ना लागे भाई। राजा सतानी आवा ना लागे भैया जी, राजा सतानी आवा ना लागे ना। राजा सतानी आवा ना लागे भैया जी, राजा सतानी आवा ना लागे ना। राजा सतानी आवा ना लागे भैया जी, राजा सतानी आवा ना लागे ना। भीमसेन ल कहे लग गे, हे नी? ए भीमसेन, अरे का करत हस भैया? कांदा खात हस। त तुमन सब कहाँ जात हो जी? तब सतानी के राजा कहे लग गे, अरे सेंदुरागढ़ में सेंदुर साय राजा के बेटी मूंगा के स्वयंवर होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वयंवर में सब राजा जात हन। कहाँ? सेंदुरा गा भाड़ी जावा ना लागे भैया। सेंदुरा गा भाड़ी जावा ना लागे भैया मोर, सेंदुरा गा भाड़ी जावा ना लागे ना। सबो राजा सेंदरा भाड़ी जात हा। सेंदूर साय राजा, सेंदूरमती रानी, अउ ओकरे बेटी के नाम हे मूंगा। अउ मूंगा के स्वयंवर में जात हन सब राजा। अउ तुंहरो घर तो कार्ड मिले होही निमंत्रण के। कथे, "अब मिले होही भाई, बड़े भैया जानत होही जी।" त चल नहीं रहा ले तहू हा। तब भीमसेन ल कहे रहा हे, हाँ, कुंती माता हा, के नकुल अउ सहदेव बर लड़की खोज देते। भीमसेन कथे, "काबर नहीं चल देथो लड़की देखे ला?" अब मैं कहेंव माता ला के मैं खोजहूं कहिके, त इही राजा मन संग चल देथों कि भीमसेन कुदारी फेंक दिस, धरिस गदा अउ चले लग गे ददा। नानमुन आदमी थोरे जी, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव। एक कदम ये पारा में, एक कदम वो पारा में, बीच में रबे ते घिल्लत रह, मरत रह। नानमुन आदमी नहीं होय दादा। 1 किलोमीटर ले एके घांव रेंगइया। अब चले लगे भीमसेन, सब राजा पिछुआ गे। अब भीमसेन रेंगिस नहीं एकउहा, वो रोड वोड में नहीं रेंगे दादा, एकउहा डोंगरी डांगरा धार वाला। ओला रोड से का मतलब हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे भीमसेन, जा, जा, अतका प्यास में व्याकुल होके कांदा ल खाए रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कांदा ल खाए हे त प्यास में मुंह सुखात हे। भीमसेन कथे कन्हो करा पानी मिल जातिस, हे नहीं, नदिया नरवा मिल जातिस ते बने होतिस। त जात जात बड़े जान एक ठन भांटा रहय, तेमे एक झन नांगर फांदे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो बइला भैंसा थोरे वो, त दू ठन हाथी ला। अब हाथी नांगर फांदे ते कतका बर रिसोइया जा रहा। अब कोन जनी ओ कब के फांदे हे ते हाथी मन नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी मन लिड़िंग लड़ंग हो गे रहय गा। हाँ, वो नांगर जोतत हे वो, हाँ। बड़ भारी विशाल राक्षस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू ठन हाथी नांगर फांदे हे, अउ जोतत हे दादा। भीमसेन कथे, "बस, ये नंगरिहा हे। अब ये जरूर पानी के व्यवस्था जानत होही। अब अइसने बड़े बन के जाहूं त नी बने, त छोटे बन जाथों कि मोला पानी पीना हे।" छोटे बन के भीमसेन, हे नी, साधारण मनुष्य सही। अब जाके कहे लगे, "ए भैया," देखिस तो कहे गा, हाथी नांगर फांदे ते नानमुन रही जी। त गा ससुन, वो देखे कोन चिल्लाथे कहे, "तोर तरी डहर हंव गा।" देखिस तरी डहर, त मोट डांट जी गोठेला, राक्षस कहे लगे, "नाश्ता आगे तइसे लागत हे।" ये अजरहा मांस, दरवा मंदवा का हे, मांस मंदे रे खवैया। उठ भीमसेन, कहे लगे, "ए भैया," कथे, "का हे?" "मोला पानी पिया देते भैया, मैं प्यास में व्याकुल हों गा, राहगीर ओं मैं, मोला पानी दे देते।" राक्षस नांगर के मुठिया ल छोड़ दिस अउ देखिस ओला, "अउ ते काला पानी पीबे, अब तो तोला खाहूं बाबू मैं हा," किहिस। "अब पानी पीबे तभो मरबे, अउ नी पीबे तभो मरबे, त काबर पानी पीबे, अब तो तोला खाहूं।" भीमसेन कथे, "मोला पानी पीना जरूरत हे, अब एकर सन अभी लड़ई भिड़ जाहूं त पानी नी मिले मोला।" कइसे करों? तब भीमसेन दिमाग लगा ले, "देख भैया, भले मोला खा लेबे जी, लेकिन पानी पिया ले।" राक्षस कथे, "तब तोला खाहूं, तोला मरना हे, तब पानी पिए से का मतलब हे? अंतर हे।" भीमसेन किहिस, "अइसने खाबे नहीं त रचड़हा लागहूं मैं हा," किहिस। "अइसने खाबे तोला मिठांव नहीं, रचड़हा।" हव। अब पानी पिया खाबे त, हाँ, गुरतुर लागहूं भैया, मोला पानी पिया दे। अउ राक्षस बुद्धि तो कतक दिमाग में। राक्षस कथे बने लागही कहिके, एक गंगार पानी लानिस दादा, अपन शक्ति, एक तोर जीवन भर नी पीहे ततका पानी पी, अब तो ते मरबे। भीमसेन कथे पानी ल दे तो कहा तब बतात हंव किहिस। अउ जइसे गंगार ल मढ़ाइस हे, आप ले धरिस भीमसेन गा, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव। सन, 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 सन बाढ़े लग गे, एक गंगार पानी अब पीस अउ गंगार ल पटक दिस गा। राक्षस देखिस, अरे दास रे कहात, बाढ़ही ते, ए नानचन होही कथों, ए तो अब्बड़ बाढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जस भीमसेन बाढ़े, तस राक्षस बाढ़े। अब दोनों में लड़ई ठान गे दादा, दे दनादन, दोय, दोय, भका भक शुरू हो गे। तब भीमसेन के आदत रहय, हे नी, वो छाती में काकरो बइठ जाय अउ उठाय मुटका अउ धुकधुकी ल जमा देय। अब धुकधुकी ल जमाबे तब कतको बड़ पहलवान होय, ओकर बबा नी बांचे वो। मुंह धाले खून फेंक दिस, आ पिरात हे, मर गे बेचारा राक्षस। अब मरिस तब हाथी मन लिड़िंग लाड़ंग हो गे रहय गा, तो हाथी ल ढील दिस। हाँ, हाथी ल ढीलिस, अब हाथी ल ढीलिस, अब हाथी मन ल कथे, "जा बाबू, जंगल में डारा खाओ।" वो हाथी मन दोनों झन सुनता हो गे, "अरे, ये कब के हमन ला फांदे रिहिस ये अजरहा राक्षस, अब ये हमन ला मुक्ति दिस हे जी, त ये कहाँ जात हे तेला देखथन, चल पूछबो कि।" त एक ठन हाथी अगुवाइस, अउ भीमसेन रेंगत रहय तेकर हाथ ल पकड़ लिस गा, सोंड़ दे। हाथी कथे, "काय रे?" कथे, "कहाँ जात हस महाराज?" "मैं लड़की देखे ल जात हंव, मोर भाई बर।" हे नी, "लड़की देखे ल जात हंव किहिस त पैदल जात हस?" कथे, "हाँ।" "त एक काम कर ना महाराज, कइसे मोर ऊपर बइठ जा, तोला मैं लेगहूं। हाँ, हमर प्राण बचा हे त हमरो सेवा लग जही, त मोर ऊपर बइठ जा।" भीमसेन हाँसे गा, "अगर तोर ऊपर बइठहूं नी, ते बइठबे त नी उठस," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अगर तोर ऊपर मैं बइठ गेंव, त ते बइठबे त नी उठस बाबू, जा जंगल में डारा खाबे," किहिस गा। वो हाथी सीट ले हो गे गा। वो हाथी आइस त दूसरा हाथी कथे, "कइसे किहिस?" "वो त अलकरहा कथे यार।" "कइसे?" "तोर ऊपर बइठहूं, ते बइठबे त नी उठस," कथे। "अउ जा डारा खाबे किहिस।" "त कहाँ जात हस?" लड़की देखे। अरे एक झन नी सकन ते दोनों झन तो सकबो रे। चल किहिन, दोनों हाथी चल दिन गा। अउ दोनों हाथी जाके निवेदन करिस, महाराज, हमर प्राण ला बचाय हस, ते हमर ऊपर बइठ जाते, लड़की देखे जाते, तोरो मान सम्मान बनतिस। दोनों झन के सेवा भाव देख के भीमसेन कथे, है नी, अइसने तो नी सको, कोन जनी कब के खाए धुन नी खाए ते, ले डारा खा लो, जाओ। अउ पानी पियो, तहन आहू कि डारा खाइन, पानी पी नहीं। अउ भीमसेन कथे, एक झन तो नी सको गा, त दोनों हाथी बकजोर खड़े हो। दोनों हाथी बकजोर खड़े होइस, एक डहर एक टांग ला, एक डहर एक टांग ला, अउ बीच में बइठिस नी, त हाथी मन अइसे, अइसे होय, अइसे। कइसे लिड़िंग लाड़ंग लागत रे, कथे मोला सूजी देवाय लागही, तइसे लागथे भइया, वो तो ताकत नी पूरत। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथी मन रचरिच रचरच करत लेगत हे, हाथी कहे लगे बा, एके ठन रतिस नी सके रतेन ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सेंद्रा भाड़ी पहुंचे लग गे, जइसे गांव में गिन हे, तब भीमसेन, हाँ, गली में प्रवेश करिस नी, हाँ, त गली में आत रहा के मइनसे मन जे देखे, ते जाए अउ भड़ंग ले कपाट ला दे दे गा। हमर गांव म नी बांचन तइसे लागथे। वो तो वहाँ दूदी ठन हाथी में बइठे हे बाबा, अब मुड़ी के पता नहीं हे। दूदी ठन हाथी में बइठे हे, वही तेल भी घबराबे गा। बड़े जान गदा, कनपट के जाके मेछा कोटारा ना सनाखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लाइट ला जलाना बंद कोन कर दिस? उधर अंधियार हो जाथे। वो मुंह ल देखबे त समझही तुन। वो कई झन तो अंधियार के ओढ़ में सूत जाही। उसने तो एक कथा सुनथे, कबे वो सूत जाही। एकरे सेती उनकर मुंह देखे ला। चालू करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। है नी? कान्हा my dear मस्ताना, तान डिस्को है वो। अब डोकरी मन डिस्को बने कथे कही गाँव मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, I love Kanha my dear Mastana, Kanha my dear. ई चीज करनी। अरे भगवान बर तो कनी हाथ ला बने टांग, त कई झन ई चीज कर बजा हाथ। अरे भगवान बर हाथ ला, तहू मन बल करो, मन हिच गही। अमित मन भजबो, ए मन चुपे रही का का। तहू मन बल करो ददा हो, तब ये मन भजही ददा। ता बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में अदिति, अनेश्वरी, हाँ, जगनीत, पद्माकर, इकर परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर भीमसेन हाथी में बइठ के, दूदी ठन हाथी में बइठ के चले लग गे ददा कहाँ? सेंद्रागढ़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे देखे ते कपाट लगा दे, घर के मन कहा दिन मान कपाट देबे कथे, जे जियत रही तो बराती, अउ परघाई वो कोन जनी आथे कोन हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो तो वहाँ एके झन हाथी, दू ठन हाथी में एके झन बइठे हे, अउ कोन जनी ददा काय ते। राजागढ़ स्वयंवर होथे कही सुने हन, लेकिन ये आथे ते काय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, गली में एक झन डोकरा बइठे रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन डोकरा, अब वो डोकरा बइठे हे, तेकर कोई काम नहीं, बिल्कुल मुड़ी गड़िया हे, खाय जुआन खाय, फेर निकले, फेर बइठे, फेर खाय, सूते, कोई काम नहीं। उसने हमरो गांव में एक झन डोकरा रिहिस, ओला माछी खउवा डोकरा कहा। अइसे मुड़ी गड़िया के बइठे रहय, अउ मजाल एक ठन माछी उहाँ चल देतिस, रब ले धरे, कोन जनी कइसे धरे तो माछी मरे नहीं। पाँख ल हेर दे, गप ले डार दे। लौंग लइची सही चाप दे। ओला माछी खउवा डोकरा खाना। अब अब्बड़ दिन ले जीत भई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोकरा बइठे रहे, उसने डोकरा भीमसेन जाग के हेल लग गे। ये बाबा! आवाज करिस नहीं गा, बड़े जान मइनसे। ये बाबा! कथे। कोन अस बाबू? तरी देखिस ते दू ठन हाथी। अइसे देखिस ते मुड़ी नी दिखिस गा। डोकरा कथे, मोरे नाव ले 10 पुर गे हे का? इही तो यमराज नी होही बाबा। ये तो त्रिशूल के दिखत हे। राजा घर कति हे? अइसे कहिस डोकरा कथे, हाँ, हाँ, मोर नंबर नी लगे हे, तइसे लागथे। वो तो राजा घर ला पूछत हे। ई डहर जा बाबा, कहिस टूंग ले उठिस डोकरा, हुड़ुम ले कपाट दिस खुसर गे। भीमसेन हाथ धरिस, वाह रे डोकरा, तोरो स्टाइल हे अब्बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन चले लग गे सतखंडा महा, हाँ, टोपी लगाए, खाकी पहन, भाला ल कटमट कर दे, द्वारपाल मन खड़े हे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। अउ जबरदस्ती जाबे त गेट आउट के भोत दी, पोटल भसका दी। ये थोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी राजा के भस्म खुसर जाबे। द्वारपाल मन कटमट करे हे, अउ कटमट कर रहा तिही कर पहुंचिस भीमसेन गा। हाँ, एक झन द्वारपाल देख डारिस ददा, वो हाथ लावा। दू ठन हाथी में बइठे हे, विकराल शरीर, बड़े जान मइनसे, अउ गदा, ओला देखिस नहीं, एक झन टोपी सट हेर के भर डारिस। अउ दूसरा चपरासी कथे, "चल भइया, तरिया लाबोन," कहात। वो थरथरात, त वो दूसरा चपरासी नी देखे रहा के कथे, "राजा के मार गारी खाना हे, इहाँ हमर ड्यूटी देबो, के तोर बर तरिया जाबो?" अरे, जियत रबे त तो ड्यूटी देबे। देख तो किहिस गा। आत रहे गा भीमसेन, इकर आत ले जाबो कहात ले तो भीमसेन पहुंच गे दनाक ले। अउ जे पहिली देखत रहा ते थरथरात हे, वो द्वारपाल ल चिल्लई भीमसेन, "अरे द्वारपाल!" अरे किहिस हे, कहाँ करे ददा, इधर कपड़ा लत्ता सब गए। ओकर वो तो पहिली डर हो गे रहा, कपड़ा लत्ता सब खराब हो गे। वो बगल में रहा ते कथे, "तो जल्दी लागत हे, ते जाते नहीं यार।" वो काबर हो हे, ते वो जाने बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा तो राजा ल बता देबे, स्वागत करे बर आही। हाँ, बोला डर रहा हे ददा, वो कपड़ा खराब हे, तब ले राजमहल में दौड़ दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेके जोगी पाड़े प्रधानमंत्री राजा बइठे हे, जाके दौड़े लगे, "राजा साहब, राजा साहब।" सब रहा ते मन कथे, "अरे सोच समझ के आना चाहिए, अइसने स्थिति में आबे, तुमन देखो नहीं, तुम हुरो हो जाही," उसने कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम मोर प्राण बांच गे तेला का भइया, वो इतना जोर से दंदोरथे, कइसे? के देखबे त जानबे ओला। अइसे किहिस गा, अइसने आबे? कथे महाराज, कोन जनी वो काय ते आहे ददा, ओकर स्वागत करे बर जाओ, नहीं त हमर गांव के मन नी बांचा। वो तो दू ठन हाथी में बइठे हे गा। अइसे किहिस नी, सेंदूर साय कथे, "ये का बात हे? चल मंत्री जी, स्वागत के सामान धर।" धरिस सामान। अब पहुंचे लग गे, जइसे आथे नी, भीमसेन उतर के गेट में खड़े हो दिस गा, चमक ले हो गे अंधियार। लाइट गोल हो गे का रे? कथे, "नी होय।"